मोंगरा अगरबत्ती कथे। चल जात हे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नया ब्लॉग में। अउ संगवारी हो, आज हरे जेठौनी के तिहार। अउ जेठौनी के तिहार में का का होथे पता होही। अउ संगवारी हो, आज हरे तुलसी विवाह भी बोले जाथे। ये जेठौनी के दिन में तुलसी विवाह में एदे गन्ना भी लाए जाथे, ओला मड़वा के तौर पे सजाए जाथे। त अभी खड़े करे हन इसने क्रॉस में। अउ अभी माँ ह बनावत हे रंगोली। रंगोली आज थोड़ा अलवा जलवा बनावत हूँ, कहत रहिस अभी पानी भी भरना है मोला, लेकिन अभी रंगोली बनावत हे ना, त खिसिया देथे। त थोड़ा सा रंगोली बना डरी, ओकर बाद पानी भरबो। अउ दिया जल गे हे हमर बोर म। माई बनात हे, जलवा जलवा बनात हूँ कहत हे। एकर रंगोली कभी कभी समझ नहीं आए मोला। टाइम नहीं रहा रे, तक लकर धकर कला कैसे बनाऊं? जय जोहार संगवारी हो। हमर घर तैयारी चलत हे दिया के, दिया जलाए बर। अउ आज, हाँ, आज ना संगवारी हो एकदम स्पेशल दिन रहिस हे एक साल माँ मन बर। अउ वो का स्पेशल चीज रहिस ना, वीडियो के लास्ट में बताबो, ठीक है। तो अभी दिया जलात हे, ओला लास्ट में बताहूँ का रहिस हे। अभी फिलहाल पापा करत हे दिया के तैयारी। ये दे, दिया जलाबो, हाँ, पूजा वगैरह करबो। अउ आज के दिन छत्तीसगढ़िया मन म एक ठो नियम रथे। पहिली के जो का कथे, टुकनी, पर्रा, अइसन मन जो बाचे रहे ना, ते मन ला जला के आगी तापे। अब तो अइसन ठंडच नहीं पड़े कि ओतिक पानी ये कर सकन। आगी तापे के बाद आके जाए, मतलब अगरबत्ती आज पहिली ना बीच में, मतलब अगरबत्ती हम आके, अउ जब शुरू शुरू मतलब छोटे रहे हों, तो उस समय लकड़ी के जो टुकड़ा बचे रहतिस, एकाध कनी जले नहीं रहे, नहीं के पिछुड़ा हम ओला धर के आगे निकाल के आके, ओकर से बीमारी मारी ठीक होए, कहे ना जी? हैं? आके से? वो आगे से बीमारी नहीं आए का है? ऐसे कथे सियान मन। पहिली के सियान मन इसने कहा, हमर यहाँ बाबा बढ़िया रहे आके बर। कोई ओला आँक देतिस तो आँके बिना नहीं छोड़तिस वो। चलो संगवारी हो, अब दिया रख के आथन, पर सबसे पहिली बाहर हमर दिया जल गे, आँख कन टांगे लगथे, तब दिखथे मोबाइल में। ले रखत जा चाचा, रखत जा ना। संगवारी हो, अभी हमर मन फेर ते धर के लेगत हस, अभी पूजा करबो। अभी तुलसी विवाह चालू होवत हे हमर घर, तुलसी माता के पूजा करबो। ये परी कहीं के है, अभी फटाका पूरा धोवत हे। ओए, चलो पहिली पूजा कर, चल, चल। देख ना कैसे शकल बना, दिखा, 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 ले ना दिखा, कैसे बनात रहे। लेड़गी बरी, चलो दे, लेड़गी बरी, लेड़गा बरी, लेड़गी बरी। अरे वो चांटी रेंगत रहिस। अब दे, अच्छा से लगा दे थोड़ा। एक बार चना भाजी, एक बार मिर्चा भाजी। सब तुलसी माता में चढ़, ये में चढ़ सकत। ले चल हो। चना भाजी। चना भाजी, लाल भाजी। चुन्नी सिंगार। एक पूजा चलत हे मस्त। चुन्नी सिंगार करके एक चढ़ा दे। एक तेल चढ़े, काय गाना चलत हे अभी? लाल भाजी खाओ। ओ माते। ओला देख। हवा हो जाथे ना ओकर। अभी ना संगवारी हो, पापा आके ल जात हे। आगी ताप डरे वो। ये मस्त फटाका फोड़त हे। ओला छुपा के रखबे त तो सबो कोई देखत होथे। पानी ल धर के, पानी ल धर के खड़े देख। आकेच नहीं हे, ताला जा रही। नहीं जा रहे हैं ना। अरे नहीं आके, नहीं आ काहे कहा? परी केला खात देना। देना वो। देना परा। जानते बा। का साग हे वो मीना? एको साल नहीं रहे ना इमन। रुतोएंगे कथे। जल्दी आ जा, रुतोएंगे। फटाका फोड़। सुन ना। सुन ना, मस्त। भाभी, हाँ, ये रामेश्वरी भाभी सुन से खड़े मोला दे, मैं मस्त वीडियो बनात बनात जा रहा हूँ। त संगवारी होती ना, फटाका फूटत गा उड़ान। या, वो दे जलात हे। अरे, वो दे जलात हे ना। भाई, भागो। देख ना। इदी सब्बो कोई ओती फटाका फूटत संगवारी हो। अभी मस्त जराबो, आंकबो भाभी ला। ओ दे, इहे जलात हो। कोन? कोन हो? भाभी, कुछ बोल ना। अरे, मतलब, आज जेठौनी तिहार हे, मस्त ऐसे करके। अरे, मोर हाथ में कहीं नहीं है, नहीं है। अरे, मोर हाथ में, ए यार। ए तो गलत बात हे भाभी, ते मोला आग दे। वाह, फेंक दिस हो, देख ना। अपन दारी में फेंक दिस। और देना ही। देना कतका नहीं हो। वो देना। सुन ना, मैं धरा दूँ फिर। ए भाभी, प्लान ला चौपट कर दी। मस्त भाभी ला आंखों की कहत रहे हो। भाभी ला आंखों कहत रहे हो, मस्त। अदिति, ए अदिति, अदिति। वाह ते। आके बिना नहीं छोड़ती घर में खुसर के। ओ कैसन भागत तेला देख। ऐसे चुप ले जाती बोल रही। एला धरा, एला। वो तो अच्छा हो गया, ज्यादा नहीं जरे हे। नहीं जरिस गा, बाँच गे। एक बार इसने ना मांस भुंजाए रहा है मोर। देखो संगवारी हो, गाय ल बांधे सोहई मस्त, सोहई बंधा है गाय के, मस्त टुंगुर टुंगुर रेंगत जावत है। आगे ल जात हे संगवारी हो। रुक ना, हट ना रे, हट ना। घिस। होशियारी मत मार। वही रख दी से। लगेच नहीं है ना। अबे रुक जा, बड़े माँ बदला ली तोर सन। मोंगरा अगरबत्ती कथे। तो चलो संगवारी हो, अभी हमन हा बोर्री बारत हन, अउ हमर घर रहिसे खराब वाले सूपा अउ टुकनी, तो ओला अभी बारत हन। धुआं देखत हो अपन पीछे तरफ से, ये दे अभी मतलब जलात हन, अभी नीचे में चेंदरी बारे हन, ओती दाई मन हवे बैठे हो दे, ये जलत हे, मोरे डहन हवा आत हे। ठंडा लगत नहीं, लेकिन आज के नियम रथे, तेकर सेती हमन बारे हन। अउ आंकना वाले काम पहली हो गए, लेकिन अगर आंक गे त अगरबत्ती रेडी रखबो, वो आंके काम करबो। अभी फिलहाल सुपा जलत हे, थोड़ा जलही तब फिर दिखाहूँ। ये दे संगवारी हो, जल गे हमर सुपा ह, ओती आंकई बुकता चलत रहिस हे। अभी हूम वगैरह देबो एमा। ले ना, जल्दी दे ना वो। अभी एमे हूम डालबो संगवारी हो, पूजा करेंगे। हूम डालथे, भगवान ला पहले ये करथे। ये दे, अइसने फेंक दिस गा। अब एकर बाद चलही आंकई बूता। त माँ ला आंके बर मैं हा लेके आऊँ कि नहीं आऊँ, सोचत हूँ। चाचा मन आते नहीं, आंक दिस का। जर गे का गा? जर गे का? हाँ, तो ठीक है ना, वो जला के आथे अभी, आ ना गा, बैठ। बबा नहीं है, तेकर नहीं तो घर में खुसर के आंकतिस हो। अबे हमार बाबू नहीं है, तेकरे नहीं, तोर आंके भी नहीं छोड़तिस हो। आ चाची, तोला मैं आंकहूँ। नहीं। आगी त आप नहीं आंको वो। बने मन से हूम नहीं दे रहे इसका जी। गए नीचे पूरा बुता गे कसम, तो ऊपर ऊपर बस जलत हे। अउ बुता जही हो इसने मा। मात। देव लाओ का चिंदी, चिंदी लाओ। हाँ। कोई आही त कथों, अगरबत्ती दे यार, धर के रेडी। कोई आए बस। अच्छा, तो अंदर चल दे, चाचा भेज दिस ना ओला। नहीं, मैं आंकहूँ करके सोचत रहे। का बने कहा था। आगे लेकिन अच्छा पकड़े। महात्मा जी, वैसन में काला धरी हो, कहीं नहीं धरे। अब धर डरी हो। टुकनी धर डरे। कतेकन धरत हो? एला ऊपर में कतेकन धरत हो? वाह, मैं लाए बर वाह। वाह, मैं लाए। मैं लाए बर। हो गया, एक घाव आंक। हाँ, तो एक ही घाव आगे होते। मैं लाए बर। बैठ, बैठ, बैठ। दाई मन, दाई मन ये नहीं। बैठ ना, मैं काबर डर रहा? जाना भी गुड़ के हाथ से। दाई मन का जाना, नानी मन करते हैं। नहीं तो जाना। सरक जी मोर अभी रुक ना। अरे नहीं, अभी देखत हे, रुक जा। अभी देखत हे, रुक जा, आगी तापो कहा। आगी ओढ़ हन जाके देखो, देख पूरा। मौसी आओ। संगवारी हो या। अरे नी जठास रे। हैं? नी जठास? जठा दोस्त। जठाबे तब तो यार। जठाबे तब तो जी। चलो चटाई उठेल जठा। बेचारा के नींद में उंघात जावत रहिस, तो गए तान। ये जइती। ये मामा। लेकिन ये आंके ल नहीं आइस। आंके ल, चलो, उसने कोई आंकथे।